अरे बाटे तोहरा भोला क्या बात चर्चा होला टोला अरे गौरा है गावन गुनवा बाटे तोहरा भोला चर्चा होला टोला अरे गौरा है गावन गुनवा बाटे तोहरा भोला चर्चा होला टोला गौरा है गावन गुनवा बाटे तोहरा भोला चर्चा होला टोला ताली बजाइए दीदी मीठा मीठा ताली बजाइए काहे दीदी सुनिए गौरा के शिष्य के कैसे समझाते हैं अंधरा के आँख दे ले बा अकोढ़िया के काया दे ले बा अंधरा के आँख दे ले बा कोढ़िया के काया दे ले बा शिष्य के कैसे कहते हैं कहते हैं कैसे कहते हैं हाय अंधरा के आँख दे ले बा अकोढ़िया के काया दे ले बा कोढ़िया के काया दे ले बा सिया हे गुनवा बाटे हमारा भोला चर्चा होला टोला में अरे सिया हे गुनवा बाटे हमारे भोला में चर्चा होला टोला में झुमके जय हो धीरे धीरे और क्या कहते हैं क्या कहती है हमारे मगहिया भक्ति का ये पोस्टर देख रहे हैं ना ये मगहिया भक्ति जी जिस मगहिया भक्ति के हम लोग कलाकार हैं अच्छा तो क्या कहते हैं क्या कहती है अरे अरे कि मगहिया भक्ति के चैनल पूरा बिजोड़वा आए है क्या बात है मगहिया भक्ति अरे के चैनल बिजोड़वा अरे चमर बिगहा में लगल दरबार वाह अरे मगहिया भक्ति अरे की चर्चा सबे शोरबा अरे चमर बिगहा में लगल दरबार अरे दीदी अरे दीदी चला ना ये दीदी ए दीदी कहाँ दीदी अरे मगहिया भक्ति अरे के चैनल भी जोड़वा आए है अरे लगल चमर बिगहा में सच्चा दरबार अरे जहाँ गली गली बटल बाटे परे जा अरे ए दीदी अरे ये बहनी अरे ये भैया अरे ये भैया चला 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 जय हो चला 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 ये भैया चला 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 झुमके की गौरा है गावन गुनवा बाटे तुम्हारा अरे चाहोला टोला में गौरा है गावन गुनवा बाटे तोहरे भोला में चर्चा होला टोला में हमारे दीदी की तरफ से ₹100 का और भैया तो बाट साहब बाट साहब ना है जी काजल अब बाट साहब भैया के बोले अच्छा ए गौरा है गावन गुनवा बाटे तोहरे भोला में चर्चा होला टोला में अरे गौरा है गावन गुनवा होला तोहरे में होला टोला में ना
अच्छा लगी था, बहुत अच्छी बहुत अच्छी। ताली बजाए दीदी, ताली बजा के हमर छोटकी तू सब काहे ताली बजाते हो? ताली बजा के मीठा मीठा आए हाय इया जय हो जय हो। एकदम हिला के दीदी, एकदम महादेव के बुला लीजिए। एकदम जोरदार रहे आए हैं। आराम आराम से, ज्यादा नहीं, आराम आराम से, धीरे धीरे। लोग कैसे कहते हैं? कैसे कहते हैं? बांझी के बालक दे ले बा, बालक विद्या दे ले बा। बांझी के बालक दे ले बा, बालक विद्या दे ले बा। बालक दे ले बा, बालक विद्या दे ले बा। बालक दे ले बा, बालक विद्या दे ले बा। काहे दीदी दीदी डांस करत रही आ तो उन्हें तालियां ना बजावत है। कम से कम तालियां बजाबो। कहते हरे हरे पेड़ की हरी हरी डालियां, हरे हरे पेड़ की और हरे हरे डालिए। चुंदरी कहाँ है दीदी? हमारे भगवान शिव को मनाएंगे झूमकर, लेकिन सब लोग बजाएंगे तालियां। तो कहाँ की ताली कहाँ बजा रहे हैं? एक बार झूम के ताली बजाइए। प्रेम से शंकर भगवान की। जा फिर हाथ छोड़ देला घरे ना, वैसा ना तब दूना उठा के ठीक है। प्रेम से बोले शंकर भगवान की। दम जोर लगा के। भोला में सजा होला टोला में ना, सिसिया है गुनमा के हमारे भोला में सजा होला टोला में ना। क्या बात है? जय हो, एकदम दीदी झूम के। ले लो झूम कर। क्या कहती है? क्या कहते हैं? क्या कहते हैं काजल? अरे निर्धन के धान दे ले बा, लंगड़ा के पैर दे ले बा। हाँ, निर्धन के धान दे ले बा, लंगड़ा के पैर दे ले बा। धान दे ले बा, लंगड़ा के पैर दे ले बा। लंगड़ा के पैर दे ले बा। यही गुनमा बाटे हमारे भोला में अरे सिसिया है गुनमा हमारे भोला में चर्चा होला टोला में ना। यही गुनमा भोला में चर्चा होला टोला में ना। यही गुनमा बाटे हमारे भोला में चर्चा होला टोला में ना। हमारे भोला में चर्चा होला टोला में। भगवान की जय। वाह हमारे भैया, नाल वाले भैया, क्या बात है। अच्छा लगला बा।